राम राम भाई लोग, देखी जा हर्ष फोन कइला है कि तनी चलो भी पुल एगो चले के बा, बाजार में सामान लेवे के बा। तो हम हर्ष चल देनी है जब बाइक से बाजार में। तो एजा अइला के बाद कहले है कि एगो हमरा सीढ़ी लेवे के बा, बिजली मिस्त्री वायरिंग करे खातिर कहले बड़े कि एगो सीढ़ी चाही। तो आगे नहीं है सीढ़ी के दुकान पर जाके हमनी के सीढ़ी देखत नहीं, दू किस्म के सीढ़ी रहला भाई लोग, एगो एल्युमिनियम के रहला, एगो लोहा वाला रहला। तो मिस्त्री जी कहले रहले है कि लोहे वाला सीढ़ी ले लेम जा, वो थोड़ा कम दाम के पड़ला लेकिन अच्छा रहेला। हमनी के सोचत नहीं है जो एल्युमिनियम के लेवे के, लेकिन ज़्यादा कॉस्टली रहला। तो ऐसे हमनी के सलाह भइला कि एल्युमिनियम वाला छोड़ के लोहे के सीढ़ी ले लिया। यह आपस में हमनी के बातचीत भइला, ओकर बाद फाइनल कनी है कि लोहा वाला सीढ़ी लिया। तो भैया से कहनी है, तो भैया एकरा में रबड़ उबड़ नीचे से लगा दिले है कि सीढ़ी फिसली ना। ओकर बाद एकरा के रबड़ उबड़ लगा के भैया रेडी कइले है। एक से बातचीत हो गई है कि कितना में भैया दी है कितना में ना। सो बातचीत कई के ओकर बाद भैया से कहनी है कि एकरा के तब रेडी करो। रेडी उडी कइला के बाद एकरा के भैया झाड़ पोछे लगल है। देखी कितना सारा दुकान में इनका भैया के सामान उमान बा। भैया से पुछवा देनी है जो सीढ़ी कहाँ से कि बाइक पर ले जाकर रहा, तो ऐसे ना पोछते तो में धूल उल लागल रहा, तो हमनी के कपड़ा गंदा हो जात। ऐसे भैया से कह के ओकरा के अच्छा से पुछवा देनी है। हर्ष ओकरा बाद पैसा दे दिले है दुकानदार के। हम हर्ष ओकरा बाद सीढ़ी लेके आ गई है घर पर। देखी हर्ष सीढ़ी लेके आगे आगे घर में अपने जाता रहे भाई लोग। सीढ़ी से अब एक से वायरिंग हो, चारों से तार और घींचे के बाद एक से सब बिजली पंखा के काम होखे में बड़ा ही आसानी रही। सीढ़ी लेके अपन आ गई है। ओकर बाद सीढ़ी लेके अपन स्टोर रूम में रखे खातिर चाबी उभी मंगले है मिस्त्री लोग से कि चाबी कहाँ बा। मिस्त्री लोग चाबी लेके आइल, ओकर बाद रखा गई है।